पुरान लागल इलैया देखल जाए तो मेरा हमार जन्मो न भइल हुई ओ मेरा के लय हो लैया हो कौन एक जानी फोन लगा के कह एक जानी के मरल बहरा बारे तो मरल फोन लगा के कह तारे कौनी गा कि सैया अरे देखिए एगो बर्तन कहाला वो बर्तन पर अपना पर निर्भर करेला का रखे के बा न जी पहले लैया के सहारा लेके भक्त माई से कहले कि हे माई ना पुरानी वाला और तूफानी वाला को परेशानी बा हमरा पूर्ण विश्वास में माई की तोरे मेहरबानी बा गावे बजावे के हाल कुछ जानी ना लेकिन हम इतना बड़ बकरोल वाले की गाल अभी न माने में ना भक्त कहले कि जय मैया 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 जी जय मैया जय मैया जय मैया जी भक्तमाई से बोले कि हे माई हिरोरी चरणों में पकड़ी धरी ले हिरोरी माई हम चाहम तनी माई के नाम पे तनी जयकारा लागे तो दोनों हाथ सबे उठा ले जेके जेके माई हाथ दे ले बड़ी जे अपना माई से प्यार करे तनी दोनों हाथ उठे भैया अब कहे का बा कि बोलो सच्चे दरबार की जय मैया जय मैया जय मैया जय मैया जय मैया जय मैया हिरोरी चरणों में पकड़ी धरी ले शारदा भवानी माई चरणों में पकड़ी धरी ले शारदा भवानी माई शारदा भवानी मेरी शारदा भवानी देखी कहो गई बा हम नारदी फाट के गवैया है न जी नारदी में तनी मुखी नचलो के गुण कहल गई बा न जी तनी मुखी यही बतिया में तनी देखा दे बा कौनी का शारदा भवानी माई शारदा चरणों में पगड़ी धरी ले चरणों में पगड़ी धरी ले भक्त माई से कहले कि हे माई
हम सुनले बानी तार दया हो जाला तो गुरु पंचम सुर में गावे लागेला, अन्हरा ये माई देखे लागेला लगना पहाड़ फाट जाला। कब जब तार दया हो जाला तब प्रमाण दूंगा जी। हमने के संग नाचे कहली के प्रिया सोहानी जी रात भर में वायरल हो गई। एकर माइये के नहीं देन बा, माइये के देन बा कि जोन खेसारी भैया भैंस पर चढ़त रहने ए बड़ा देखी तम फॉर्च्यूनर पर चढ़ रहल बा, सब माइये के नहीं देन बा। तो भक्तु है माई से कहले कि है माई कि अन्हरा के आँख दिहलू अरे कहिया के काया कि अन्हरा के आँख दिहलू कहिया के काया अन्हरा के आँख दिहलू कहिया के काया अन्हरा के आँख दिहलू कहिया के काया कि बाझिन के पुत्र दिहलू आज धन तोहार माया कि बाझिन के बड़ा आगे वही जगह निधार लाग जाए तो नहीं कि बाझिन के दिहलू धन तोहार माया कि बाझिन के पुत्र दिहलू धन तोहार माया। ये माई किया कह राख तू संतानों के प्यार किया